अब ले पलाट पी के सोएच हव का यार? हाय, तिहार मनाए 2 दिन हो गे, बक्सा ल अमराहूँ कहत रहे, तेनो ल नी अमराए हव। आत हँव, बरस करके आत हँव, आत हँव। ले जल्दी आ। सब ला फोन लगा के चोचला करत हस राजा भाई, तेखर ले तहीं अमरा दे ना। अरे तैं नहीं जानस, डउका असन मैं दूहूँ पैसा ला फलनवा में पैसा के कमी नहीं हे कि दारू के नशा में बोल देथे। अउ अमराए के बेर कोनो नहीं आवय हे, पैसा ल मोला दे ल पड़थे, पउर साल के भोग डरे हँव। अइसे बात हे। अबे जल्दी आ, ए दे बक्सा ल अमराए ल परही, साले फुसर्रा मारे सोए हस। अरे का पता का 2 दिन के सोए तेन अभी उठत हँव, अभी फोन नहीं लगाते तभी वो नहीं उठत। मरद ले पीहू त का निपोर ल उठहू बे साले हवा। चला बक्सा ल अमराबो। ए दे गा तोर बक्सा, ठीक हे? का ठीक हे गा, का ठीक हे? हाँ, बक्सा लेगे रहे, मन भर के बजाए तेखर पैसा ल कोन दिही? अरे इमन दिही ना गा, इमन लेगे रिहिस बक्सा ल, मैं इंखर संग धरा ला रहे हँव। तिहार के दिन के 500 अउ 2 दिन अकतहा रखे तेखर 250-250, टोटल मिला के 1000 रुपया होइस। ए ददा, 1000? अतिकन पैसा फेर हमन कहाँ पाबो गा? गाँव घर के आदमी 200-400 ले ले। अरे वो तुँहर समझ